Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। नित्याय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं, सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति। अधोराम तपोवनादिगमनं हत्वा मृगकाञ्चनं, वैदेही हरणं जटायु मरणं सुग्रीव संभाषणं, वालिनिर्गणनं समुद्रतरणं लंकापुरी दहनं, पश्चात रावण कुंभकर्ण हननं एतद्विरामायणं। लोकाधिरामो रणरंकधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं, कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हमारे मामा श्री स्वर्गीय दासू नाईक मुळे मो छो भाईरो एक पवित्र परिवार सजनो। उनोर दी सुपुत्र एक कन्या असो परिवार, उनोरो परिवार छोई भाई जिवंतपणे महाम देख मेलेचा सजनो। आसो पवित्र घराणो हमनेन सगा सेण पिलीज वणा मळे सजनो। आब घणो धुंडणू लागच। छोरी मळ जाय भा, छोरा मळ जाय, पण सगा सेण ठीक कसे रिये भा? येर विचार करणू गरजेरो साहेब। आजेर पिढीन सजनो, पण असे मनख्या मळतुई मळिये सजनो। हा, गेले दिगंबर वैष्णवा विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी। सजनो, वो कीर्ती ठेवा, वो आज पिढीम, आज वो आपणेन, वो जरी स्थूल देहेती चले घेणू, ये देहेती जरी चले घेणू, तो ब्रह्मरूपेती आणि कीर्ती रूपेती वो कराई जिवंत रेहवाळ छ सजनो। तो देखो संत केमेले छे, एकेनापि पुष्पेन पुष्पितेन सुगंधिना वासितं तद्वनं सर्व सुपुत्रेण कुलं तथा। देखो गीताम केमेले सजनो की देखो असे कोई मनख्या एकच जर कुळेम आयो किंवा जंगलेम एकच झाड छ, समोर डिगरा महाराज आता। उपरेर इको कमी कर। एकच झाड छ जंगलेम, घणे झाड छ, पण एकच झाड छ, पण सुगंध छ। पण नेमको मनख्या वो झाडे कन जायनी की ये झाडेरो वास आरोच भा, आपण ओर कन जावा कोनी। वो जंगलेम जाताच मनख्या कच वा, काई जंगल आछोच कच भा, काई सुगंध छ। पण वो एक झाड रच, वो मोहरो रच, ओरो आछो स्वाद रच, कारण वो जंगलेन लोक केदच की वा, काई आछो छ। तो असे परमात्मा, असे भाविक वो लार पिढीन उद्धार करच सज्जनो। संत केमेले छ अन ज्ञानदेव मने पाहता पाहिले, परंपरा त्यांचे कुळ शुद्ध सज्जनो। देखो, असे जे महात्मा आवच, संत केमेले छ, मनुष्याणां सहस्रेषु क्वचिदेधिकश्चित् सिद्धे, यत्तिति मम सिद्धानां कश्चिन् वेत्ति तत्त्वतः। हाई जे बोलरो छु म तमार सेर माथे परेन जारो होणू, पण विषय लेन बोलणू लागच कहे भी। हमार गुरुवर्य बेठे हेरे छ, अधिकारी पुरुष छ वो सज्जनो, हम उन समोर काई काई भाव छेचा, पण अधिकारी समोर रेहेर बादेम थोडा विचार लेन बोलणू लागच। मा भाल के लागो, क्वचिदेधिकश्चित् सिद्धे, देखो, आंबा घणो मोहरो छ, असो मोहरो छ, बस सात्या का एक आंबा जरी मोहरो हाई, अन वोन जर आंबा लागे, तो आपण पूर भावकी पै पामण खुश हेन चले जायगस। पण ओर लार घणी पीडा रच सज्जनो। वांदर काई बेठे ऊपर पुरे फुल गाळ नाकस। वाळ काई मारी पुरे आंबा पाड नाक। ए भडक छिचार बेटा, आभालच हंगोळो तो आयकस, भडक कच पाडेर पडे हेणू लिया कच, एवढा ओरडा लेन चालो जावच। हा, दिचार एक टक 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 देख करच। कुण? आंबा। शाळे मायर काई छिचार उठे, पाडेरो छ कच रे, लिदो काई भाटा, ओर भाटा मारू काई सोपा। एक मारो को तो 25 पाळ छ, रे गे दिचार एक। रे झाव कानी, देखो रे कच, हेट जर पडगो, तो ऊ पाकेनी कच, सड जावच, मुंगसा लेन ओर मस्त वतारो करन कच, केन आंबान। आढीम लावच, तरी पण सडचच महाराज। आडी म कोनी केरो भेन काई? वो गीतार दिनुच तमने सुरुवातेन। तरी वो आडीम सडचच, पण एखांदीच पाकच सजनो। पक्व तशी येतो थोडी, आढेवेशी नाचतो नाचतो तुकाबराय केलागो। पण देखो सजनो, पृथ्वी प आसे मनक्या नासे कोनी सजनो, वो पाकनच आस्वाद दिने आपणे समोर, ओनुरो प्रेम समाजे प करतानी समाज जमवच सजनो, नी तो हाकारे कतोय मनक्या कना आहे नी। आजेर कोनी काई महाराज? हाकारे तू आये नी, जाय दे, कच होती, काई माथो लगाडू, चालो कच आपण आंग चल जाओ। कच कोनी गुरुजी? पण आछो मनक्या रे the or डारे डारे हिंडू करस लारे। असे मनक्या पृथ्वी प कमी हे रे सज्जनो, पटकावाळा मनक्या घणे कमी हेगे, टोपीवाळा घणे कमी हेगे सज्जनो। हा, तो देखो, म अतरा परिहार देर हेती मन भजनेन सुरुवात सज्जनो, म काई मोठो महाराज छी चा, काई छी, एक मराठा समाज मन ले हिंड छ, म दुई दिडू बजायवाळो मनक्या छु, वो पर मार खेती छ, बाकी मन येर मायरो काई आये नी, सेरो अभिवादन करू छु। कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज की जय। राम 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 राजा राम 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 हो। ए बाबा। राम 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 राजा राम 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 हो। हा। ए राम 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 राजा राम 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 रे। राम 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 राजा राम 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 हो। राम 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 राजा राम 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 रे। बाबा, बाबा। राम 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 राजा राम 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 हो। राम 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 राजा राम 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 रे। राम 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 राजा राम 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 हो। दादा तुझु वचना मेरी शक्ती। ओम कीर्तधाम पुराणाच पोथी हो। राम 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 राजा राम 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 रे। राम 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 राजा राम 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 रे। पर्वत लायो बजरंग बली। वाले यारो वाल्मीकि वेगो वेलो बलशाली हे। राम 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 राजा राम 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 रे। राम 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 राजा राम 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 हो। रे दादाने वेळ मार बानी। रामानी तो वेजाय रे हानी हो। राम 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 राजा राम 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 रे। राम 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 राजा राम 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 रे। खरो संत जाणा जो जगे मय, दया क्षमा छ जेरे मने मारे। खरो संत जाणा जो जगे दया क्षमा जेरे मने मारे। खरो संत जाणा जो जगे मय। दया क्षमा जेरे मने मारे। खरो संत जाणा जो जगे हो। हमारे काशीनाथ नायकेर चिरंजीव हरिभक्त परायण स्वर्गवास सज्जनो, उनुर चिरंजीव सरपंच छगनजी भाई, उनुर पितामह एक बंजारा भजनेर महामेरू हेते गुरुजी। आहा। उनु समुती छगन कासू राठोड, इनु समुती 101 रुपया आवचत। ज्ञानेश्वर हमारे भतीजो ज्ञानेश्वर रामभाऊ, उनु समुती 51 रुपया दिने मावच। धन्यवाद छ, धन्यवाद छ। जन संत के मेलेच, खरो संत जाणा तो जगे देखो, भजन तो बोलतेज री हा, पण हमारी माता भेना कोनी छ, काई काई पुराण, काई काई इतिहास सांभाळणेम कमी आवछ। हा। बारीक बारीक छिचार चले गे असे नदीम, तमने नदी घण कन छ, अतरा अतरा किसड़ लियाय, बड्डी सी हाथी बणा नाके महाराज, माथे आवडी, अन डोकरीन बसार दिने ऊपर, अन डोकरीन आंग लगाम खेचरे, डोकरी ऊपर बेटी हेरी, अन जठाणीन वान दिनी। दान जर दिने होटो लेर छे वोन दान। होटो लेणो छ वोन वान। हळद कुकुरो चालच झपको। कुंती माता वान लेलदी छ। परबाती दन निकळो, पंडूराज जारो, कडेती हेट थंडोगार हात पग वेगे सज्जनो। अर्जुना, मार काई खरो छे के लागो? म वान लिदी छु रे के लागो। हेलो। आणि वान जर मार परत न वियो, मार काई खरो छे के लागो? पितामह 12 महिना तरी वचन चाहे के लागो। कृष्ण परमात्मान बलातो के लागो। कृष्ण परमात्मा हाजर वेगो। येमा पंडूराजारो मरण सवार 12:30 वाजेन। लंबेरी काई के लागो, 5-6 महिना। हो विषय छे के लागो। अन तम भगवान छो के लागो स्वयं, जर तम मारे दाब नाकते रेणो, मारो राजीनामा के लागो तमारे पर। बाप रे के लागो। इदे की हात्या, इदु काई जिला परिषद नौकर छे के लागो। तू एम मजे एम छी के लागो, म तार जागेप केने मेले वाळो छु के लागो भा। तू 12:30 न मारे वाळो। मामा भांजे माणिक आडे, इनु समिती 101, प्रकाश राठोड सरपंच साहेब, उनु समिती 101 रुपया देणेम आवछ। वीर राठोड 51 रुपया देणेम आवछ। हा, चिल्लर दे दो, चिल्लर दे दो। देखो सज्जनो, 12:30 मरे वाळो, 12:15 जरी मरो तो चाले, पण तू मत जो के लागो। हा, वायारो टाइम वेगो छ न, एक राष्ट्रवादीरो, एक सेनारो, मोठे मोठे अधिकारी बेसगे छ। मंगलाष्टके सुरू वेणु लाईन जाणू। समोर बेठो जको अधिकारी लाईनमॅन फोन, इंजिनियर साहेब, काय लाईट गेली। परभणीचं ते काय असतं ते जळालं के लागो सगळं. 4 दिवस लाईट येणार नाही के लागो. बरं, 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 बरं. वर पुठे लारेर फोन लगाय. इंजिनियर साहेब, कुठे लाईट? आता टाकतो म्हणे साहेब. जन समोर के लागो, म फोन किदो के लागो, जन 4 दिने लाईट आहे करन केरो छ, अरे ई फोन केताज बघो, आपण कुछ केरो छ। जो कृष्ण परमात्मार वात वेगी। होटो चलेगो सज्जनो, तार तू देख बापू के लागो। धर्मा, पितामह भीष्मेन बला के लागो। 12 महिना पंडू राजा बचेन चाहे के लागो, नी तो मारो काई खरो छे के लागो। पितामह आन बेसगो छ। यमा, पंडू राजा करा मर्याळो? 12:30 वाजता। अब 9:30 वाजरे छ के लागो। वर पर हेनी काई के लागो? वेनी। तार आंग जान चलेगो छ के लागो। वन कोनी के मेलू, तोन कसेन केवाळू छ के लागो, मा हच करतानी। जमेनी के लागो। वाघेर कातीनेर लट्टार घुंगडी हेट वचा नाको। अर्जुना, लो के लागो हेट। बेसगो अनुष्ठान लगातानी। आयत के लागो येमेन। पंडू राजा हेट लेलदो पलंगे परती बेठो हेरो छ। 12:15 वाजता एक साधु आयो। भिक्षां देही। कुंती छातळाम जार लिदीन समोर गी। चालेनी के लागो, चालेनी, मन भिक्षा लेर छ, ब्रह्मचारी लागच के लागो। कुंतीन वाटो ब्रह्मचारी तो ऑलरेडी जामेलो छ के लागो। पितामह, भिक्षा लेरो कोनी के लागो मार हातेती। ब्रह्मचारी लागच करन केरो छ के लागो। हा वात खर छ के लागो। वोन दुचु के लागो म भिक्षा, पण 12:30 वाजता दुचु करन क के लागो वोन। कुंती भार आई, महाराज, 12:30 वाजता दुचु करन केरो छ, पछ तो मरो के लागो म। होटो कुंती आन केरी छ, बापू, उ 12:30 वाजता भिक्षा दुचु करन के तो मरू छु केरो छो। मरेनी कुंती, तोन समजो कोनी के लागो। उ यम छ, उ साधु छेनी। म जर आजती उठगो, पंडू राजान झल्ले जावाळो छ के लागो। हाई एल्डास के लागो वोर, म 12:30 वाजेन दिऊं के लागो। 12:30 रो टाइम हुगो, अन भीष्म राजा के लागो, महाराज, दूं काई के लागो तोन भिक्षा? हाँ, अब वेळ चलेगी के लागो ना, अब काई। असे साधु, म भजन का क्यो, खरो संत जाणजो जगेम रे। खरो देखेरो सज्जनो, ए महात्मा बेठे सज्जनो, कारण म विषय देखेरो सज्जनो, कसो छ, पुरावा लेन बोलेवाळा आपण मनख्या छा सज्जनो। हा, अब कसो छ, मोठे मोठे महाराज आन बेठे रे छ, मार छाती दबरी छ, हमार गामेम जको 1 कुंटलेर कोरी छ। अन मार सरीको चोर जको चोरी करेन ओर वाडाम भरागो। अब बडे बडे वाडा रच कोरी कोरेर। खडखड काई वाजो। बब्या, आवाज कशाचा येतो? काय म्हणे आजी, मी इकडे अभ्यास करतो। काय आहे काय माहित? अहो, डोकरी सरकती सरकती दी जको चोर। ए, कोण हे के लागो बिगर? ए, तू कोण हे के लागो? कसे रे ओळख, ओळख चोर। पकडी टांगन सडपीन काई उपरती बेसगी डोकरी। बब्या, पळ! आन पोलिसाला धरून याची पाहते म्हणे सोय। बब्या भार ग्यो वाडाम। मम्मी, मला चप्पल सापडाना। चोर हेट पडो पडो केरो, बब्या, चप्पल माझी घेऊन जाय, पण हे ओझं कमी कर। तो कसो छ सज्जनो, संत केमेले छ, जेरे घर झुलरे ते हाती, हजारो लाखो वो साथी। अरे चांदी सोनेची, नरे हिरा र मोती। ए वा भाई वा। काळ वो ना पकडो लारेती, जागजो निंदेती। ज्ञानी भिया रे, मारी वात सांभळो ध्यानेती रे। अरे भिया रे, मारी वात सांभळो ध्यानेती रे। ज्ञानी भिया रे, मारी वात सांभळो ध्यानेती रे। वा। नंगारा काळेरो वास, माथे प मोतेरो राज। पातळ पाणीरो गरज, माही बिजलीरो साज। वा भाई वा। झपट मारो बोका प बाज। निंदेती, ज्ञानी भिया रे, मारी वात सांभळ ध्यानेती रे। भिया रे, मारी वात सांभळ ध्यानेती रे। जेर घर लालच रे भरा, सदा मुख पान बीडा। बापेर भर लिदो घडा, वोनून खागे र किडा। वा भाई वा। राज कीदे जेरो वाजो ढपडा। ज्ञानी भिया रे, मारी वात सांभळ ध्यानेती रे। बोला, बोला रे, मारी वात सांभळ ध्यानेती रे। जेर घर पालकी घोडा, पगेम करी र जोडा। वेडा, जना घबरागो भडा। ए वा भाई। भरमे भरमे राजान चारेवन पडागो तडा। जागजो निंदेती, ज्ञानी भिया रे, मारी वात सांभळ ध्यानेती रे। ज्ञानी भिया रे, मारी वात सांभळ ध्यानेती रे। हो, देवीदास चंदू आढे, इनु सामती 51 रुपया। रामकिशन दासू राठोड, हमारे बंधु सामती 101 रुपया। गोरखनाथ फुटाने सावरगाव, वा वा, येनु सामती 51 रुपया। राहुल राठोड, येनु सामती 51 रुपया। भाऊ जाधव पांगरी गोसावी, येनु सामती 51 रुपया। आसाराम दासू राठोड, येनु सामती 101 रुपया। हा, भासू जाधव, येनु सामती 51 रुपया देने माव छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। साहेब, ये बाकी से कोरो छेनी, जन झानू के लागनी नार। हा, आवडा भले महात्मान तो कोरो केदनीची। कोरो कोनी केला काई, तू कोराचा कोराच राहिला के लागो। हा, बाकीर भरतो जो नी बापू। हा, तळाव कनच तमने ना। हा, बारामती साइड लागरो से मना। यां चिन्तयामि सततं मयि सा विरक्ता, साप्यमीक्षति सजनानि शक्ता। अस्मत्कृते च परितोष्यति दिक्काचि दिन्या, धिक् ताञ्च तञ्च इमाञ्च माञ्च माञ्च। से चलेगे पृथ्वी पर सज्जनो, बडी बडी माडी हवेली छोडन चलेगे। आपण काई कथा, आपण काई? ते परकी देते प्रेम, खागे बोलून भ्रम। माया मुरळे नि भरम, भुलगे नीतीसे धर्म। वा भाई। फेरो किदे खोटे कर्म। माया कळे नि भ्रम, भुलगे नीतीसे धर्म। पडी जन पडगो फेरो, किदे खोटे कर्म। हस्तस्य भूषणं दानम्। सज्जनो, आपण जे दान करते विया, ओस पुण्याई सज्जनो, कर्ण सोनो दान किदो तो, पण वरो मेळ कोनी लागो, मेळ कोनी लागो। थोडा दन छ सज्जनो, ये अमर हेवेन कोई कोनी आय। जना संत के मेले छ, सुन सुन रे मारा लोभी रे जीवडा।